प्रणाम प्रणाम गोड़ लगा तनी आप सबके का हाल चाल बा। बहुत बहुत स्वागत बा आप सबके हमारे यूट्यूब चैनल खबर भोजपुरिया में, जहाँ हमने का बात करें निजा ये देश की माटी के बारे में। तो स्टार्ट करता नहीं आज के वीडियो। अब एगो बात ईमानदारी से आप बताए, आप सबसे पूछा नहीं, बहुत साल हो गए अपन गांव घर छोड़ दे, सब बढ़िया बढ़िया मुकाम पर बा, सब कुछ कमाता धमाता, क्यों अपने घर के लगे बा, क्यों घर से दूर बा। लेकिन बहुत सारा ऐसा चीज होला ना जो एगो अपनी बचपन में या अपनी गांव घर में जो हमनी का खा ले बड़ी जा, ओकर स्वाद आज तक ये जीभ से ना हटो। 3 स्टार 5 स्टार 7 स्टार स्टार जहां कहीं भी आप खाना खा लेनी, लेकिन वो स्वाद ना हटल। वो स्वाद हो सकेला कि अपने घर के खाना में कबो हमने के मिलल होके, वो स्वाद हो सकेला अपने गांव घर गली के कोनो दुकान में हमने के मिलल होके, तो वो स्वाद कभी भी ना हटेला। हमारा संग ऐसा बा, दो चीज ऐसा बा कि जो ना मिस करे सबसे ज्यादा। एगो भूजा है गांव में, याद हो आप लोग, चना का, मकई का, चावल का भुजा होकर, फिर लहसुन मरचा नून का चटनी, नून भी पहले रोड़वा वाला आवे, पीसल नून ना आवे, कुछ के चटनी भुजा खा दड़ा एकदम गरम गरम भुजा चटनी के संगे मिला था। आजकल मिले ला ठेलवा पर, आजकल नमकिया का बहुत बड़का करैया में डाल के भुजल स्वाद बा। गईला अपन पैक करके तौल के तराजू में दे देला, मिल जाला। लेकिन वहां तक पहुंचे में कौन कौन प्रक्रिया लागे, के तरह जाए जा, हमने का मेहनत करके भुजवा के ले आई जा, ओकरे बाद घरे आई जा, अपन इया माई चाचा चाची केहू न केहू चटनी कुछ के रखले रहे, सब बैठ जाओ। 3-4 बजे सांझी के छोटका छोटका कटोरा होके, दौरी भी होके, दौरी याद हो आप लोग, डलिया कहा, दौरी ना करा, दौरी तो बड़ हो जाला, छोटकी छोटकी डलियावा में भुजा सब रख ले, अपन चटनी तनी ले लेके सब खाओ। वो मजा जौन बा ना, इतना साल बाद भी वो जो पूरा प्रोसेस बा, वो पूरा दिमाग में उनका घूमल करेला। वो जो ना स्थान रहे ना जहाँ हमने कहीं भुजा भुजवाया जाए जा, ओके कहल जाओ भरसाय। में जो भरसा रहे ना, अपने घरवा के नियरे रहे, बड़ा नजदीक रहे। देखो काकिया में साजी के चूल्हा जरा में जब तो जैसे ही आग जरे ना, तो ओकर खुशबू हमने के समझ में आ जा। हमारा जी या हमने के कहे कि जाए बाबू जा, काकी भरसा जरा दिल बड़ी, ले जाए चना ले जा, आई चाउर ले जा, जब भुजवा के ले आओ जा। तो जब जाए जाओ जी तो नंबर लागल रहे, क्यों पहले से लागल बा, तो बैठ जाओ। अब खोइया होके खोइया जान का काला, जब मुखिया पेरा जाला ना, तो कोई बच्चे ला खोइया कहल जाता। गौवा में जब मुखिया पेरा हो गुड़ बने खातिर, तो खोइया उठा के ले आवे लोग, और वे जरे काम लकड़ी गोईठा खोइया सब डाल के जरावल जा। अब बहुत बड़ा चूल्हा होला, भरसाई जो होला ना, बहुत बड़ा चूल्हा होला, ऊपर पतुकी लागल रहेला, चूल्हा में रख दे जाला पहले, और लेके के बड़ा चूल्हा बनावल जाला। हमरा बजाला 2.5-3 फीट का लंबा रहल। जब अगिया जाला ना, तो कुल मटकिया जो में लगल है सब गरम हो जाली सब, फिर में बालू डाल के गरमावल जाला, फिर में जब चाउर डालल जाई, जब काकल जलाई, मकई जाई, चना जाई, तर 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 करके आवाज आई, खूब बढ़िया खुशबू आला, इतना हीट बन जाला। जो ठंडा के दिन में एकदम मस्त गरम बनल है। जाए जा नंबर लागे भरसाई में जाओ, आदमी भुजा भुजवा के लिया, एकदम गरम गरम भुजा, एकदम सब बैठ जाओ, सब अपन हुए लहसुन मिर्चा के चटनी के साथ एकदम बड़ा मजा आवे।
अगला चीज जो हमारा सबसे बढ़िया लागे ना वो लागे समोसा। तो बचपन से जो खैले वाला समोसा अपनी दुकनिया वाला जो डालडा में छाना ला वो समोसा और कुछ ना चटनी, ठीक बा, मिर्च की चटनिया हमने क्या तो वही चटनियाँ बन जाए तो के जिलेबिया का सिरवा है ना डाल के चटनी बना दो। आज की पैरामीटर के हिसाब से क्यों देखे तो सो अनहाइजीनिक, ओह माय गॉड कैसे आप खाते हैं ये वो। अरे भाई हमने कहा खाई जा चली जा कहो कोनो बीमारी है ना हो के हो। आजकल जितना हाइजीनिक भइल वालों ना उतना पकड़ होता है। तो उस समोसा का स्वाद ना अब भी ले याद बा भाई, हम आज भी मिस करें। जब भी घरे गाँव जानी ना पहला काम उतरते समोसा खाई। जौन जौन उस समय दुकान रही अपनी समय में, आज भी अगर वो दुकान खोल पड़े तो जानी हो से समोसा जरूर खानी जा। हमने के बचपन में एगो बहुत प्रसिद्ध दुकान रहना होला ना, हर इलाका में एगो दुकान होले अपने को ओजू को बहुत सब स्टार फेल करके दुकान आएगा चुन्नू का समोसा। आज की डेट में भी हमने गांव चल जाए जा तो जो फेमस हुआ चुन्नू का समोसा, हमने कहा आज भी चुन्नू का उहे स्वाद बा। सबसे बड़ी बात बा कि बाबा जैसा दुकनिया बनल रहे ना आज वो दुकनिया वही का बाबा बदलले नहीं क्यों कहेला कि जो पंडित जी बोलले बना एंगा रखबो तो कमाई। आज भी हुए समोसा उनके यहाँ का चाय, तो जब कभी भी मौका मिले तो घरे द्वारे जा रास्ता में कभी पड़ी ना तो चुन्नू बाबा के समोसा तो एगो भोग लगा ही के बात। आप लोग भी बताई कमेंट करब का ऐसा बचपन के याद बा, कौन ऐसा चीज बा जो आप लोग के आज तक याद बा, अभी भी मौका मिले तो आप खाई जरूर। ठीक बा, तो आज का दिन बस इतना ही, और चैनल के सब्सक्राइब करिए आप लोग और डिस्कशन कीजिए और कुछ बात कीजिए अपनी भाषा में, बैठल जी मजा आई और का लाइक कर ली और शेयर करी जो अपन भोजपुरी भाषा के लोग जहाँ भी बड़ा हम चाहते हैं वहां तक पहुंचे और खूब बात के लिए आप लोग भी कमेंट करें, दोनों तरफ से बात हुई तो और मजा आई। ठीक बा, तब तक खातिर बहुत बहुत नमस्कार।